अच्छा भैया गौर करी, हम कमलेश देहाती आप सब तमाम भोजपुरिया भैया लोग के गोड़ छुके गोड़ लागत तने आशीर्वाद के कमना बा। आज एल्बम अनिष्का फिल्म कंपनी से होके जा रहा बा, जेकर निर्माता बानी धर्मेंद्र राज जी। सुपर साउंड के माध्यम से रिकॉर्डिंग होता, जेकर मलिकार बनी हमारा बड़ भैया राजेश भैया। नाल पर संगत करते हैं हमारा टिंकू टकराना जी, बिंजू पर हमारा बड़ भैया कदम रसूल जी, तबला पर हमारा ललन भैया, पैट पर हमारा बहुत सुंदर गायक सुनील सजीला जी, कार्नेट पर हमारा टेंगारी काका, जोड़ी पर हमारा परम मित्र सोनू तिवारी बाबा और संजय सराबी जी। एगो लड़का लड़की के मैटर बा, एगो नौका युग में यह गीत चलता। लड़का प्यार में धोखा कइले बा, एक दिन अचके भेटा गइल बाड़ी, तो लड़का कहता से पिया कौन गलती भइल कौन कइनी गुनाह कैली हलुए सोना दोसरा से पिया दिल से कैलू सिरहोरा में बाबू बाबू कह के जियान कैलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में बाबू बाबू कह के जियान कैलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। कौन गलती भइल कौन कइनी
से हमारा पिंटू भैया, रंजीत भैया, सिवान से हमारे राम प्रताप मास्टर साहब एक खांची पुरस्कार दिले। जय हो। आई हमारा शशांक बाबा रुपया देता नहीं, हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। राजा साउंड सर्विस के मलिकार हमारा शिव कुमार भैया रुपया देता नहीं, बंसी बाजार से अंतिम जी और राजा जी के अपना दोनों को वोट में लेकर आए। सबके हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। हमारा बबलू भैया अमृतपाली डगरा से पुरस्कार दिलवन, हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। बाकी लड़का कहलो कि आज मुंह घुमावत तारू कौन काम तू कइले नहीं तू मन पर हमारा साथ में, दिन के छोड़ा मिलत रहन हमारा से तू रात में, कौन काम तू कइले नहीं तू मन पर हमारा साथ में, दिन के छोड़ा मिलत रहलू हमारा से तू रात में। आई पुरस्कार बड़ भैया हमार जनार्दन भैया बड़ी सुंदर व्यास और अपना हाथे गीत भी लिखिले। अरे एगो गीत भी गइले रहने हम, जिंदगी तोहरा नवे तरमीन हो गई। स्टूडियो में उपस्थित बनी हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा। 500 रुपया पुरस्कार दिल बनी। लइकवा कहलस धके हमके कबार करत रहलू तू प्यार, धके हमके कबार करत रहलू तू प्यार, जतरल चुमाई कोरा में बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में, बाबू बाबू कह के जियान कइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में। भाई देखिए हमके साउंड और रिकॉर्डिंग स्टूडियो आन घाट और भैया हमारा मनोज जी अनूप जी पुरस्कार देता है। हमारा पंकज चाचा को 100 रुपया है, हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा। हमारा रंजीत सिंह जी, विशाल जी, विशु जी, रविंदर मास्टर साहब, हरेंद्र भैया डेरनी सुतिहार से, अश्वनी भैया पुरस्कार देंगे। हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। हमारा चंदन सिंह व्यासी परम मित्र वाले पुरस्कार देते हैं, हार्दिक अभिनंदन बा। नारायण ब्रदर्स, फतेह नारायण सिंह जी, अनुग्रह नारायण सिंह जी बहुत बहुत शुक्रिया पुरस्कार देंगे। हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा। आज तो स्नेह लगावला पर हमरा अफसोस होता, प्रेम कैला के अफसोस होता। काहे खाती तोह से लगवन ए सोना हमने हो, तोहरे हूँ के गलता के कमल से हाथी के दे हो, काहे खाती तोह से लगवन ए सोना हमने हो, तोहरे हूँ
के कमल से हाथी के दे हो जिंदगी जियान बदल पानी में लेकर चल गए सोना। अब तारा के का कहे हम तो जान तो के जान जिंदगी कोइलू जियान हम तो जान तो के जान जिंदगी कोइलू जियान दे दलू जहर कटोरा में बाबू बाबू कह के जियान कोइलू जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में बाबू बाबू कहेंगे जियान कइल जिंदगी सुतलू बलमुआ के कोरा में बाबू बाबू कहेंगे